भैया 2 कैसे लगिस? कंझट पिक्चर यार, बेकार। 3.5 घंटा फालतू। कैसे, मतलब का? कोई कहानी नहीं है, कोई सेंस नहीं है पिक्चर। उसमें लड़कियों को दिखाएंगे, एक आइटम सॉन्ग टाइप का शो करेंगे। यार, वो विलन है तो विलन टाइप के दिखाओ ना, बिजनेसमैन टाइप का क्यों दिखा रहे हो हर जगह पे? मतलब दिलेश साहू विलन का रोल प्ले कर रहे हैं तो उनको एक बिजनेसमैन के तौर पर। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां 2, जी हाँ, कि पहली भाग गुइयां 1 में अमलेश नागेश हा मुख्य किरदार निभाए रहिस। एकर दूसरा भाग जेमे अमलेश से ज्यादा दिलेश साहू मुख्य किरदार में पेश हो हे, जो हा बहुत ही, बहुत ही ज्यादा प्रभावी दिखत हे, जो कि अमलेश फिल्म में निर्देशन में भी हे। अब ओकर इच्छा रहिस या कहानी के डिमांड, ये तो वही भली भांति बता सकथे, पर दर्शक मन ला शायद ये बात रास ना आए। खैर, फिल्म के कहानी बहुत ही साधारण से हे, गांव में नशा के समस्याओं में केंद्रित हे। संगवारी हो, ओमे भी झोलझाल हे। एक्शन ला प्राथमिकता दे के चक्कर में शायद कहानी अपन दिशा से भटकते नजर आवत हे। पूरा फिल्म में एक्शन के सिवा कुछ भी नजर नहीं आवत हे। जहाँ तक आप मन देखत हो, देख के आए हो, न कलाकार मन के अभिनय, न कहानी और ना ही कहानी में कोई भी तरीका के पकड़। संपादन बहुत ही कमजोर हे, जो एक एक्शन प्रधान फिल्म के गति के हिसाब से ही धीमा है। ये फिल्म बहुत अच्छी है। अगर कोई अमलेश नागेश के इतना बड़ा फैन है तो उनको एक बार जरूर देखना चाहिए, क्योंकि फिल्म के खत्म होते होते तक आपको एक बहुत बड़ा सस्पेंस देखने को मिलेगा। बहुत बढ़िया सस्पेंस है, गुइयां 3 में देखने को मिलेगा। क्या रेटिंग है 10 में से आप? 10 में से मैं इसको 7 ही दूंगा, 7 ही दूंगा। ठीक है, thank you. प्रकाश अवस्थी, जीत शर्मा, अनिकृति चौहान वैसे तो प्रमुख किरदार में है, फिर सिर्फ अतिथि कलाकार की भूमिका की तरह नजर आवत है। गीत संगीत की अगर बात करबो तो भाग गुइयां के चर्चित गाना काने के बाली के अलावा अउ कोई भी गाना उपयोगिता नहीं दिखाए, जो कि बहुत ज़्यादा निराशजनक है। फिल्म के सिनेमाटोग्राफी, निर्देशन व प्रस्तुतिकरण कमजोर है, कोई गति ना कोई दिशा। ये मूवी में छत्तीसगढ़िया जो बात करथे, जो भाषा है, ओकर भी कमी है। छत्तीसगढ़ियापन जरूर होना चाहिए मूवी में, वो देखे बर नहीं मिलत है। खैर, अब दर्शक के पसंद नापसंद के बात करबो त बड़े से बड़े कतरो कुछ भी मूवी आए, ओकर कमी ल कोई पूरा नहीं कर सके। रही बात दर्शक का चाही, वो कोई नहीं जान पाए। ओकर मन का कथे का नहीं, वो मला ही पता है। खैर, दर्शक के कृपा रही तो फिल्म अच्छा, और नहीं है तो कोई कितना भी बड़े क्यों ना करे, जीरो बटा सन्नाटा। जहाँ तक आप मन ला पता होही संगवारी हो, ये मूवी में सब ला बहुत आस रहिस हे, कहीं ना कहीं अमलेश नागेश ला मेन हीरो के रोल में देखे ला मिलही, लेकिन ऐसे कुछ नहीं है। ओला सिर्फ मूवी चलाए बर यूज करे गए हे वो मूवी में। पहली भाग हमन देखबो त पहली भाग में वो मुख्य किरदार में अमलेश नागेश रहिस हे, लेकिन अभी के डेट में आप मन देखत हो तो दिलेश साहू मुख्य किरदार में दिखत हे। अब सब समझदार हो, ये चीज नहीं होना रहिस हे। जैसे कि जितना भी दर्शक जावत हे, सिर्फ अमलेश नागेश के लिए ही जावत हे मूवी बर, कि ये में अमलेश नागेश ला ज़्यादा से ज़्यादा देखे ल मिलही, पर ऐसे कुछ खास नहीं है संगवारी हो। जो उम्मीद रहिस वो टूट चुके हैं। रही बात मूवी के आखिरी में ये दिखाए गए कि मन कुरैशी नेक्स्ट, अभी तीसरा भाग आने वाला है मन कुरैशी। कहीं ना कहीं से ये साफ पता चलत हे, बहुत सारा विवाद के बाद, का बोलते हैं, अमलेश नागेश जब आना वाना बंद कर दिस तो फिर ये मन सोचिस कि एकर नाम से बहुत मूवी चलत हे, तो अब ये नहीं आथे तो फिर हमन का कर सकथन, तो धीरे धीरे येला रास्ता से हटा दिया जाए, मूवी लाइन से हटा दिया जाए। एकर वजह से कहीं ना कहीं एमन मूवी में कम दिखाए के कोशिश करिस, काहे कि जनता ला बेवकूफ़ बनाए के कोशिश करिस, ताकि अगले नेक्स्ट में ये दिलेश साहू और मन कुरैशी के काम रहे। तो आप मन ला जान के कैसे लगिस संगवारी हो, जरूर बताओ कमेंट में, आप मन के इंतजार रही। बाय, टेक केयर।